بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। يا أيها النبي اتق الله ولا تطع الكافرين والمنافقين إن الله كان عليما حكيما। ए नबी, अल्लाह खां टिजंदा रहिजो ऐं काफ़रनि ऐं मुनाफ़िकनि जी ॻाल्हि न ॿुधिजो। बेशक अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। واتبع ما يوحى إليك من ربك إن الله كان بما تعملون خبيرا। ऐं उन जी पैरवी कंदो रहिजां जेको तुंहिंजे रब जे तरफ़ां तोखे वही कयो थो वञे। ऐं इंसानो, बेशक अल्लाह तव्हांजे कमनि खां बाख़बर आहे। وتوكل على الله وكفى بالله وكيلا। ऐं अल्लाह ते भरोसो रख ऐं अल्लाह काफ़ी कम बणाइण वारो आहे। ما جعل الله لرجل من قلبين في جوفه وما جعل أزواجكم اللائي تظاهرون منهن أمهاتكم وما جعل أدعياءكم أبناءكم ذلكم قولكم بأفواهكم والله يقول الحق وهو يهدي السبيل। अल्लाह कंहिं माण्हूअ जे अंदरि बदिलियूं न बणायूं ऐं उन तव्हांजे उन्हनि ज़ालुनि खे तव्हां जूं हक़ीक़ी माउरूं न बणायो जिन खे तव्हां माउ जीअं चओ, ऐं न उन तव्हांजे पुटेलनि खे तव्हांजो हक़ीक़ी पुट बणायो। ही तव्हांजे पंहिंजे वात जो चवणु आहे ऐं अल्लाह हक़ फरमाए थो ऐं उहो ई राह ॾेखारे थो। ادعوهم لآبائهم هو أقسط عند الله فإن لم تعلموا آباءهم فإخوانكم في الدين ومواليكم وليس عليكم جناح فيما أخطأتم به ولكن ما تعمدت قلوبكم وكان الله غفورا رحيما। उन्हनि खे संदन हक़ीक़ी पीउ जो ई चई छॾियो। इहा अल्लाह जे वेझो वधीक इंसाफ़ जी ॻाल्हि आहे। पोइ जेकॾहिं तव्हांखे इन्हनि जे पीउरनि जो इल्मु न हुजे त उहे दीन में तव्हांजा भाउर ऐं तव्हांजा दोस्त आहिनि ऐं तव्हां ते उन में को गुनाह नाहे जेका अणॼाणाई में ग़लती थी, पर उन में गुनाह आहे जंहिंजो तव्हांजे दिलनि इरादो कयो ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। النبي أولى بالمؤمنين من أنفسهم وأزواجه أمهاتهم وأولو الأرحام بعضهم أولى ببعض في كتاب الله من المؤمنين والمهاجرين إلا أن تفعلوا إلى أوليائكم معروفا كان ذلك في الكتاب مسطورا। ही नबी मुसलमाननि जो इन्हनि जे जानियुनि खां वधीक मालिक आहे ऐं संदन जूं घर वारियूं इन्हनि जूं माउरूं आहिनि ऐं मोमिननि ऐं मुहाजिरनि खां वधीक अल्लाह जे किताब में रिश्तेदार हिक ॿिए खां वधीक वेझो आहिनि। पर इहो त तव्हां पंहिंजे दोस्तनि ते एहसान कयो, इहो किताब में लिखियलु आहे।
وإذ أخذنا من النبيين ميثاقهم ومنك ومن نوح وإبراهيم وموسى وعيسى ابن مريم وأخذنا منهم ميثاقا غليظا ए महबूब याद कर जॾहिं असां नबियुनि खां उन्हनि जो अहद वरितो ऐं तोखां ऐं नूह ऐं इब्राहीम ऐं मूसा ऐं ईसा इब्न मरियम खां अहद वरितो ऐं असां इन्हनि सभिनी खां वॾो मज़बूत अहद वरितो ليسأل الصادقين عن صدقهم وأعد للكافرين عذابا أليما त जीअं अल्लाह सचनि खां इन जे सच जो सवाल करे ऐं उन काफ़िरनि जे लाइ दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे يا أيها الذين آمنوا اذكروا نعمة الله عليكم إذ جاءتكم جنود فأرسلنا عليهم ريحا وجنودا لم تروها وكان الله بما تعملون بصيرا ऐं ईमान वारो पंहिंजे पाण ते अल्लाह जो एहसान यादि कयो जॾहिं तव्हां ते कुझु लश्कर आया सो असां इन्हनि ते तूफ़ान ऐं उहे लश्कर मोकिलिया जेकी तव्हां खे नज़र न आया ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खे ॾिसी रहियो आहे إذ جاءوكم من فوقكم ومن أسفل منكم وإذ زاغت الأبصار وبلغت القلوب الحناجر وتظنون بالله الظنونا जॾहिं काफ़िर तव्हां ते तव्हांजे मथां खां ऐं तव्हांजे हेठां खां आया ऐं जॾहिं अखियूं वाइड़ी थी वयूं ऐं दिलियूं निड़िन वटि अची वयूं ऐं तव्हां अल्लाह सां तरह तरह जा गुमान करण लॻो هنالك ابتلي المؤمنون وزلزلوا زلزالا شديدا उते ई मुसलमाननि खे आज़मायो वियो ऐं उन्हनि खे ख़ूब सख़्तीअ सां लोॾियो वियो وإذ يقول المنافقون والذين في قلوبهم مرض ما وعدنا الله ورسوله إلا غرورا ऐं जॾहिं मुनाफ़िक ऐं जिन जे दिलनि में मर्ज़ हो उहे चवण लॻा अल्लाह ऐं उन जे रसूल असां सां धोखे जो वादो कयो आहे وإذ قالت طائفة منهم يا أهل يثرب لا مقام لكم فارجعوا ويستأذن فريق منهم النبي يقولون إن بيوتنا عورة وما هي بعورة إن يريدون إلا فرارا ऐं जॾहिं इन्हनि मां हिकिड़े टोले चयो ऐ मदीने वारो हिते तव्हांजे रहण जी जाइ नाहे सो तव्हां वापसि हलो ऐं इन्हनि मां हिकिड़ो टोलो नबीअ खे इहो चई इजाज़त घुरी रहियो हो त बेशक असांजा घर बिना हिफ़ाज़त जे आहिनि हालांकि इहे बिना हिफ़ाज़त जे न हुआ उन्हनि त सिर्फ़ भॼण थी चाहियो ولو دخلت عليهم من أقطارها ثم سئلوا الفتنة لآتوها وما تلبثوا بها إلا يسيرا ऐं जेकॾहिं इन्हनि ते मदीने जे मुख़्तलिफ़ तरफ़नि खां फ़ौजियूं अचनि हा पोइ इन्हनि खां फितने जो मुतालबो कयो वञे हा त ज़रूर इन्हनि जो मुतालबो पूरो कनि हा ऐं इन में देर न कनि हा पर थोरी ولقد كانوا عاهدوا الله من قبل لا يولون الأدبار وكان عهد الله مسؤولا ऐं बेशक इन खां पहिरियां इहे अल्लाह सां अहद करे चुका हुआ त पुठी न फेरींदा
ऐं अल्लाह जे वाइदे जे बारे में पुछियो वेंदो। قل لن ينفعكم الفرار إن فررتم من الموت أو القتل وإذا لا تمتعون إلا قليلا अवां फरमायो जेकॾहिं मौत या क़त्ल खां भॼी रहिया आहियो त हरगिज़ तव्हां खे इहो भॼण नफ़ो न ॾींदो ऐं उन वक़्त बि तव्हां खे थोरी दुनियाई फ़ाइदो हासिल करण जे लाइ ॾिनी वेंदी। قل من ذا الذي يعصمكم من الله إن أراد بكم سوءا أو أراد بكم رحمة ولا يجدون لهم من دون الله وليا ولا نصيرا अवां फरमायो उहो केरु आहे जेको तव्हां खे अल्लाह खां बचाईंदो जेकॾहिं उहो तव्हां जो बुरो चाहे या तव्हां ते रहम फरमाइण चाहे ऐं उहे अल्लाह खां सवाइ कोई हामी न लहंदा ऐं न ई मददगार। قد يعلم الله المعوقين منكم والقائلين لإخوانهم هلم إلينا ولا يأتون البأس إلا قليلا बेशक अल्लाह तव्हां मां उन्हनि माण्हुनि खे ॼाणे थो जेकी ॿियनि खे जिहाद खां रोकनि था ऐं पंहिंजे भाउरनि खे चवनि था असांजी तरफ़ हलिया अचो ऐं उहे लड़ाई में थोरा ई अचनि था। أشحة عليكم فإذا جاء الخوف رأيتهم ينظرون إليك تدور أعينهم كالذي يغشى عليه من الموت فإذا ذهب الخوف سلقوكم بألسنة حداد أشحة على الخير أولئك لم يؤمنوا فأحبط الله أعمالهم وكان ذلك على الله يسيرا तव्हां जे मथां बुखुल कंदे ईंदा आहिनि पोइ जॾहिं ख़ौफ़ जो वक़्तु ईंदो आहे त तूं इन्हनि खे ॾिसंदे त तुंहिंजे तरफ़ ईअं नज़र कनि था जो इन्हनि जूं अखियूं फिरी रहियूं आहिनि जीअं कंहिं ते मौत शायल हुजे। पोइ जॾहिं ख़ौफ़ जो वक़्तु निकिरी वञे थो त माले गनीमत जी लालच में तेज़ ज़बानुनि सां तव्हां खे ताना ॾियण लॻनि था। इन्हनि माण्हुनि ईमान आंदो ई नाहे सो अल्लाह इन्हनि जा अमल बर्बाद करे छॾिया ऐं इहो अल्लाह ते घणो आसान आहे। يحسبون الأحزاب لم يذهبوا وإن يأتي الأحزاب يودوا لو أنهم بادون في الأعراب يسألون عن أنبائكم ولو كانوا فيكم ما قاتلوا إلا قليلا इहे समझी रहिया आहिनि त लश्कर अञा न विया ऐं जेकॾहिं इहे लश्कर ॿीहर अचनि त इन्हनि जी ख़्वाहिश हूंदी त काश इहे कंहिं ॻोठ में हुजनि हा ऐं उतां ई खां तव्हां जे ख़बरुनि जे बारे में पुछनि हा ऐं जेकॾहिं इहे तव्हां में रहनि हा त तॾहिं बि थोरा ई विढ़नि हा। لقد كان لكم في رسول الله أسوة حسنة لمن كان يرجو الله واليوم الآخر وذكر الله كثيرا बेशक तव्हां जे लाइ अल्लाह जे रसूल में बहितरीन नमूनो मौजूद आहे इन जे लाइ जेको अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं जी उम्मीद रखे थो ऐं अल्लाह खे घणो यादि करे थो। ولما رأى المؤمنون الأحزاب قالوا هذا ما وعدنا الله ورسوله وصدق الله ورسوله وما زادهم إلا إيمانا وتسليما ऐं जॾहिं मुसलमाननि लश्कर ॾिठा त चवण लॻा
ही आहे उहो जंहिंजो असांखे अल्लाह ऐं उन जे रसूल वादो ॾिनो हो ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल सच फरमायो हो ऐं इन ॻाल्हि उन्हनि जे ईमान ऐं अल्लाह जी रिज़ा ते राज़ी थियण खां अञा वधीक वधाए छॾियो من المؤمنين رجال صدقوا ما عاهدوا الله عليه فمنهم من قضى نحبه ومنهم من ينتظر وما بدلوا تبديلا मुसलमाननि में कुझु अहिड़ा मर्द आहिनि जिन हिन अहद खे सचो करे ॾेखारियो जेको इन्हनि अल्लाह सां कयो हो सो इन्हनि मां को पंहिंजी बास पूरी करे चुको ऐं को अञा इंतज़ार करे रहियो आहे ऐं इहे बिल्कुलु न बदिलिया ليجزي الله الصادقين بصدقهم ويعذب المنافقين إن شاء أو يتوب عليهم إن الله كان غفورا رحيما त जीअं अल्लाह सचनि खे इन्हनि जे सच जो सिलो ॾे ऐं मुनाफ़िकनि खे अज़ाब ॾे जेकॾहिं चाहे या इन्हनि खे तौबा जी तौफ़ीक़ ॾे बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे ورد الله الذين كفروا بغيظهم لم ينالوا خيرا وكفى الله المؤمنين القتال وكان الله قويا عزيزا ऐं अल्लाह काफ़िरनि खे इन्हनि जे दिलनि जे साड़ सां गॾु वापसि मोटायो इन्हनि खे कुझु बि भलाई न मिली ऐं अल्लाह मुसलमाननि जे लाइ लड़ाई में काफ़ी थी वियो ऐं अल्लाह कुव्वत वारो इज़त वारो आहे وأنزل الذين ظاهروهم من أهل الكتاب من صياصيهم وقذف في قلوبهم الرعب فريقا تقتلون وتأسرون فريقا ऐं जिन किताब वारनि उन्हनि मुशरिकनि जी मदद कई हुई अल्लाह इन्हनि खे संदन किलअन खां लाथो ऐं इन्हनि जे दिलनि में रोब विझी छॾियो इन्हनि मां हिकु टोले खे तव्हां क़त्ल कयो था ऐं हिकु टोले खे कैद कयो था وأورثكم أرضهم وديارهم وأموالهم وأرضا لم تطئوها وكان الله على كل شيء قديرا ऐं अल्लाह तव्हां खे इन्हनि जे ज़मीन ऐं इन्हनि जे मकाननि ऐं इन्हनि जे मालनि जो वारिस बणायो ऐं उन ज़मीन जो बि जंहिं ते तव्हां अञा कदम न रखियो आहे ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे يا أيها النبي قل لأزواجك إن كنتن تردن الحياة الدنيا وزينتها فتعالين أمتعكن وأسرحكن سراحا جميلا ऐं नबी पंहिंजे बीबियुनि खे फरमाए जेकॾहिं तव्हां दुनिया जी ज़िंदगी ऐं उन जी आराइश चाहियो थियूं त अचो त जीअं मां तव्हां खे माल ॾियां ऐं तव्हां खे चङी तरह छॾे ॾियां وإن كنتن تردن الله ورسوله والدار الآخرة فإن الله أعد للمحسنات منكن أجرا عظيما ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं उन जे रसूल ऐं आख़िरत जो घर चाहियो थियूं त बेशक अल्लाह तव्हां मां नेकियूं करण वारनि जे लाइ वॾो अजर तयार करे रखियो आहे يا نساء النبي من يأت منكن بفاحشة مبينة
مبينة يضاعف لها العذاب ضعفين وكان ذلك على الله يسيرا. ए नबीअ जी बीबियूं, जेका तव्हां मां हया जे ख़िलाफ़ का खुली जुरअत करे त उनखे ॿियनि जे मुक़ाबले में ॿीणो अज़ाब ॾिनो वेंदो ऐं इहो अल्लाह ते घणो आसान आहे. ومن يقنت منكن لله ورسوله وتعمل صالحا نؤتها أجرها مرتين وأعتدنا لها رزقا كريما. ऐं जेका तव्हां मां अल्लाह ऐं उन जे रसूल जी फर्माबरदार रहे ऐं चङा अमल करे त असां उनखे ॿियनि खां ॿीणो सवाब ॾींदासीं ऐं असां उन जे लाइ इज़त जी रोज़ी तयार करे रखी आहे. يا نساء النبي لستن كأحد من النساء إن اتقيتن فلا تخضعن بالقول فيطمع الذي في قلبه مرض وقل قولا معروفا. ए नबीअ जूं बीबियूं, तव्हां ॿियनि औरतुनि जहिड़ी न आहियो. जेकॾहिं तव्हां अल्लाह खां रिॼो थियूं त ॻाल्हाइण में अहिड़ी नरमी न कयो जो दिल जो मरीज़ माण्हू कुझु लालच करे ऐं तव्हां चङी ॻाल्हि चओ. وقرن في بيوتكن ولا تبرجن تبرج الجاهلية الأولى وأقمن الصلاة وآتينا الزكاة وأطعنا الله ورسوله إنما يريد الله ليذهب عنكم الرجس أهل البيت ويطهركم تطهيرا. ऐं पंहिंजे घरनि में वेठियूं रहो ऐं अॻूणी जाहिलियत जी बेपर्दगी जी बेपर्दा न रहो ऐं नमाज़ क़ाइम रखो ऐं ज़कात ॾियो ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल जो हुक्म मञो. ए नबीअ जा घर वारो, अल्लाह त इहो ई चाहे थो त तव्हां खां हर नापाकी दूर करे ऐं तव्हां खे पाक करे खूब साफ़ सुथरो करे. واذكرن ما يتلى في بيوتكن من آيات الله والحكمة إن الله كان लतीफ़न ख़बीरा. ऐं अल्लाह जूं आयतूं ऐं हिकमतूं यादि करियो जेकी तव्हांजे घरनि में पढ़ियूं थी वञनि. बेशक अल्लाह हर बारीक खां बारीक शइ खे ॼाणण वारो ख़बरदार आहे. إن المسلمين والمسلمات والمؤمنين والمؤمنات والقانتين والقانتات والصادقين والصادقات والصابرين والصابرات والخاشعين والخاشعات والمتصدقين والمتصدقات والصائمين والصائمات والحافظين فروجهم والحافظات والذاكرين الله كثيرا والذاكرات أعد الله لهم
مغفرة وأجرا عظيما. बेशक मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं ऐं ईमान वारा मर्द ऐं ईमान वारियूं औरतूं ऐं फर्माबरदार मर्द ऐं फर्माबरदार औरतूं ऐं सच्चा मर्द ऐं सचियूं औरतूं ऐं सबर करण वारा ऐं सबर करण वारियूं ऐं आजिज़ी करण वारा ऐं आजिज़ी करण वारियूं ऐं ख़ैरात करण वारा ऐं ख़ैरात करण वारियूं ऐं रोज़ा रखण वारा ऐं रोज़ा रखण वारियूं ऐं पंहिंजी पाक दामनी जी हिफ़ाज़त करण वारा ऐं हिफ़ाज़त करण वारियूं ऐं अल्लाह खे घणो यादि करण वारा ऐं यादि करण वारियूं, इन्हनि सभिनी जे लाइ अल्लाह बख़्शिश ऐं वॾो सवाब तयार करे रखियो आहे. وما كان لمؤمن ولا مؤمنة إذا قضى الله ورسوله أمرا أن يكون لهم الخيرة من أمرهم ومن يعص الله ورسوله فقد ضل ضلالا مبينا. ऐं कंहिं मुसलमान मर्द ऐं औरत जे लाइ इहो आहे त जॾहिं अल्लाह ऐं उन जो रसूल कंहिं ॻाल्हि जो फ़ैसिलो फ़रमाइनि त इन्हनि खे पंहिंजे मुआमिले जो कुझु अख़्तियार बाक़ी रहे, ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जो हुकुम न मञे त बेशक उहो खुलियल गुमराही में भटकी वियो. وَإِذْ تَقُولُ لِلَّذِي أَنْعَمَ اللَّهُ عَلَيْهِ وَأَنْعَمْتَ عَلَيْهِ أَمْسِكْ عَلَيْكَ زَوْجَكَ وَاتَّقِ اللَّهَ وَتُخْفِي فِي نَفْسِكَ مَا اللَّهُ مُبْدِيهِ وَتَخْشَى النَّاسَ والله أحق أن تخشاه فلما قضى زيد منها وطرا زوجناكها لكي لا يكون على المؤمنين حرج في أزواج أدعيائهم إذا قضوا منهن وطرا وكان أمر الله مفعولا. ए महबूब, याद कर जॾहिं तूं उन खे फरमाए रहियो हुएं जंहिं ते अल्लाह इनाम फरमायो ऐं जंहिं ते अव्हां इनाम फरमायो त पंहिंजी घरवारी पाण वटि विहारे रख ऐं अल्लाह खां डिॼ, ऐं तूं पंहिंजे दिल में उहा ॻाल्हि लिकाए रहियो हुएं जंहिंखे अल्लाह ज़ाहिर करण वारो हो, ऐं तोखे माण्हुनि जो ख़ौफ़ हो, ऐं अल्लाह इन ॻाल्हि जो वधीक हक़दार आहे जो तूं उन खां डिॼीं. पोइ जॾहिं ज़ैद उन सां हाजत पूरी करे वरिती त असां तुंहिंजो उन सां निकाह करे छॾियो त जीअं मुसलमाननि ते इन्हनि जे पुटेलनि जी ज़ालुनि सां निकाह करण में को हर्ज न रहे जॾहिं इन्हनि सां पंहिंजी हाजत पूरी कनि ऐं अल्लाह जो हुकुम पूरो थी रहंदो आहे. ما كان على النبي من حرج فيما فرض الله له سنة الله في الذين خلوا من قبل وكان أمر الله قدرا مقدورا. नबीअ ते इन ॻाल्हि में को हर्ज नाहे जेका अल्लाह उन जे लाइ मुक़ररु फरमाई. अल्लाह जो दस्तूर हलंदो पियो अचे इन्हनि में जेकी अॻे गुज़री चुका, ऐं अल्लाह जो हर कमु मुक़ररु कयल तक़दीर आहे. الذين يبلغون رسالات الله ويخشونه ولا يخشون أحدا إلا الله وكفى بالله حسيبا. जेकी अल्लाह जा पैगाम पहुचाइनि था ऐं उन खां रिजनि था ऐं अल्लाह खां सवाइ कंहिंजो ख़ौफ़ नथा कनि, ऐं अल्लाह काफ़ी हिसाब वठण वारो आहे.
ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليما मुहम्मद तव्हांजे मर्दनि मां कंहिंजो पीउ न आहे पर अल्लाह जो रसूल आहे ऐं सभिनी नबियुनि जे आख़िर में तशरीफ़ वठी अचण वारो आहे ऐं अल्लाह सभु कुझु ॼाणण वारो आहे يا أيها الذين آمنوا اذكروا الله ذكرا كثيرا ऐं ईमान वारो अल्लाह खे तमामु घणो यादि कयो وسبحوه بكرة وأصيلا ऐं सुबुह ऐं शाम उन जी पाकाई बयान करियो هو الذي يصلي عليكم وملائكته ليخرجكم من الظلمات إلى النور وكان بالمؤمنين رحيما उहो ई अल्लाह आहे जेको तव्हां ते रहमत मोकिले थो ऐं उन जा मलाइक तव्हां जे लाइ दुआ कनि था त जीअं उहो तव्हां खे ऊंधाइयुनि मां रोशनियुनि ॾांहुं कढे ऐं उहो मुसलमाननि ते महिरबान आहे تحيتهم يوم يلقونه سلام وأعد لهم أجرا كريما जंहिं ॾींहुं उहे अल्लाह सां मुलाक़ात कंदा उन वक़्तु इन्हनि जे लाइ मिलण वारे वक़्त जो इब्तिदाई कलाम सलाम हूंदो ऐं अल्लाह इन्हनि जे लाइ इज़त जो सवाब तयार करे रखियो आहे يا أيها النبي إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا ऐं नबी बेशक असां तोखे गवाह ऐं ख़ुशख़बरी ॾियण वारो ऐं ड्रिॼाइण वारो وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا ऐं अल्लाह जे तरफ़ उन जे हुकुम सां सॾींदड़ ऐं चमकाईंदड़ सिज बणाए करे मोकिलियो وبشر المؤمنين بأن لهم من الله فضلا كبيرا ऐं ईमान वारनि खे ख़ुशख़बरी ॾे त इन्हनि जे लाइ अल्लाह जो वॾो फज़ल आहे ولا تطع الكافرين والمنافقين ودع أذاهم وتوكل على الله وكفى بالله وكيلا ऐं काफ़िरनि ऐं मुनाफ़िकनि जी ॻाल्हि न मञ ऐं इन्हनि जी तकलीफ़ ते दरगुज़र कर ऐं अल्लाह ते भरवसो रख ऐं अल्लाह काफ़ी आहे कम बणाइण वारो يا أيها الذين آمنوا إذا نكحتم المؤمنات ثم طلقتموهن من قبل أن تمسوهن فما لكم عليهن من عدة تعتدونها فمتعوهن وسرحوهن سراحا جميلا ए ईमान वारो जॾहिं तव्हां मुसलमान औरतुनि सां निकाह कयो पोइ उन्हनि खे बिना हथ लाइण जे तलाक ॾेई छॾियो त इन्हनि ते तव्हां जे सबब खां का इद्दत नाहे जंहिंखे तव्हां शुमार कयो पोइ इन्हनि खे फ़ाइदो पहुचायो ऐं उन्हनि खे सुठे तरीक़े सां छॾे ॾियो يا أيها النبي إنا أحللنا لك أزواجك اللاتي آتيت أجورهن
آتيت أجورهن وما ملكت يمينك مما أفاء الله عليك وبنات عمك وبنات عماتك وبنات خالك وبنات خالاتك اللاتي هاجرن معك وامرأة مؤمنة إن وهبت نفسها للنبي إن أراد النبي أن يستنكحها خالصة لك من دون المؤمنين قد علمنا ما فرضنا عليهم في أزواجهم وما ملكت أيمانهم لكي لا يكون عليك حرج وكان الله غفورا رحيما. اے نبी असां तुंहिंजे लाइ तुंहिंजूं इहे बीबियूं हलाल कयूं जिन खे तो महर ॾिनो ऐं तुंहिंजी मिल्कियत में उहे बानियूं जेकी अल्लाह तोखे माले गनीमत पे ॾिनियूं ऐं तुंहिंजे चाचे जूं धीअरूं ऐं तुंहिंजे पुफियुनि जूं धीअरूं ऐं तुंहिंजे मामनि जूं धीअरूं ऐं तुंहिंजे मासियुनि जूं धीअरूं जिन तोसां गॾु हिजरत कई ऐं ईमान वारी औरत तुंहिंजे लाइ हलाल कई जेकॾहिं उहा पंहिंजी जान नबीअ जे नज़र करे जेकॾहिं नबी उनखे निकाह में आणणु चाहे इहो ख़ासि तुंहिंजे लाइ आहे ॿियनि मुसलमाननि जे लाइ नाहे। असांखे ख़बर आहे जेको असां मुसलमाननि ते इन्हनि जे घर वारनि ऐं उन्हनि जी हथ जी मिल्कियत बानियुनि में मुक़ररु कयो आहे ही ख़ुसूसियत हिन लाइ त जीअं तोते का तंगी न थिए ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। इन्हनि मां जंहिंखे घुरे पोइ ते हटाए ऐं इन्हनि मां जंहिंखे चाहीं पाण वटि जाइ ॾे। तुरजी मन तशाउ मिनहुन्न वतुवी इलैक मन तशाउ वमन इब्तगैत मिम्मन अज़लत फला जुनाह अलैक ذلك أدنى أن تقر أعينهن ولا يحزن ويرضين بما آتيتهن كلهن والله يعلم ما في قلوبكم وكان الله عليما حليما। ऐं जिन खे तो अलहदा करे छॾियो हो उन्हनि मां जंहिंखे तुंहिंजी दिलि घुरे पंहिंजे वेझो कर त इन में बि तो ते को गुनाह नाहे। इहो हिन ॻाल्हि जे वधीक वेझो आहे त इन्हनि जूं अखियूं थधियूं थियनि ऐं इहे ग़म न कनि ऐं तूं इन्हनि खे जेको कुझु अता करीं इन ते इहे सभु जूं सभु राज़ी रहनि। ऐं ए इंसानो अल्लाह ॼाणे थो जेको तव्हां सभिनी जे दिलनि में आहे ऐं अल्लाह इल्म वारो हिल्म वारो आहे। لا يحل لك النساء من بعد ولا أن تبدل بهن من أزواج ولو أعجبك حسنهن إلا ما ملكت يمينك وكان الله على كل شيء رقيبا। इन्हनि खां पोइ वधीक औरतूं तुंहिंजे लाइ हलाल न आहिनि ऐं न ही त इन्हनि जे एवज़ ॿियूं बीबियूं मटाई जेतोणीकि तोखे इन्हनि जो हुस्न पसंदि अचे पर तुंहिंजूं बानियूं जेकी तुंहिंजे मिल्कियत में हुजनि ऐं अल्लाह हर शइ ते निगहबान आहे। يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوت النبي إلا أن
يؤذن لكم إلى طعام غير ناظرين إناه ولكن إذا دعيتم فادخلوا فإذا طعمتم فانتشروا ولا مستأنسين لحديث إن ذلكم كان يؤذي النبي فيستحيي منكم والله لا يستحيي من الحق وإذا سألتموهن متاعا فاسألوهن من وراء حجاب ذلكم أطهر لقلوبكم وقلوبهن وما كان لكم أن تؤذوا رسول الله ولا أن تنكحوا أزواجه من بعده أبدا إن ذلكم كان عند الله عظيما ए ईमान वारो नबीअ जे घरनि में हाज़िर न थियो जेसि ताईं इजाज़त न मिले जीअं खाइण जे लाइ घुरायो वञे ईअं न जो पाण ई हुन जे पुछण जो इंतज़ार कंदा रहो हाओ जॾहिं तव्हां खे घुरायो वञे त दाख़िल थियो पोइ जॾहिं मानी खाई बस कयो त हलिया वञो ऐं इहो न थिए जो ॻाल्हियुनि सां दिलि वंदराईंदे वेठा रहो बेशक इहा ॻाल्हि नबीअ खे तकलीफ़ ॾींदी हुई त हू तव्हांजो लिहाज़ फरमाईंदो हो ऐं अल्लाह हक़ फरमाइण में शर्माए नथो ऐं जॾहिं तव्हां नबीअ जे बीबियुनि खां को सामान घुरो त पर्दे जे ॿाहिरां घुरो तव्हांजी दिलुनि ऐं उन्हनि जे दिलुनि जे लाइ इहा वधीक पाकाई जी ॻाल्हि आहे ऐं तव्हांजे लाइ हरगिज़ जाइज़ न आहे त रसूलुल्लाह खे तकलीफ़ ॾियो ऐं न इहो जाइज़ आहे त इन खां पोइ कॾहिं संदसि बीबियुनि सां निकाह कयो बेशक इहा अल्लाह वटि वॾी सख़्त ॻाल्हि आहे إن تبدوا شيئا أو تخفوه فإن الله كان بكل شيء عليما जेकॾहिं तव्हां का ॻाल्हि ज़ाहिर कयो या लिकायो त अल्लाह सभु कुझु ॼाणे थो لا جناح عليهن في آبائهن ولا أبنائهن ولا إخوانهن ولا أبناء إخوانهن ولا أبناء أخواتهن ولا أبناء أخواتهن ولا نسائهن ولا ما ملكت أيمانهن واتقين الله إن الله كان على كل شيء شهيدا औरतुनि ते इन्हनि जे पीअरुनि ऐं पुटनि ऐं भाउरनि ऐं भाइटियुनि ऐं भाणेजनि ऐं पंहिंजे दीन जी औरतुनि ऐं पंहिंजे बानियुनि जे बारे में पर्दो न करण में को हर्ज न आहे ऐं अल्लाह खां डिॼंदी रहो बेशक अल्लाह हर शइ ते निगहबान आहे إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما बेशक अल्लाह ऐं उन जा मलाइक नबी ते दुरूद मोकिलिन था ए ईमान वारो उन ते दुरूद ऐं खूब सलाम मोकिलियो إن
الذين يؤذون الله ورسوله لعنهم الله في الدنيا والآخرة وأعد لهم عذابا مهينا बेशक जेकी अल्लाह ऐं उन जे रसूल खे तकलीफ़ ॾियनि था इन्हनि ते दुनिया ऐं आख़िरत में अल्लाह लानत फरमाए छॾी आहे ऐं अल्लाह इन्हनि जे लाइ रुसवा करण वारो अज़ाब तयार करे रखियो आहे والذين يؤذون المؤمنين والمؤمنات بغير ما اكتسبوا فقد احتملوا بهتانا وإثما مبينا ऐं जेकी ईमान वारनि मर्दनि ऐं औरतुनि खे बग़ैर कुझु करण जे सताइनि था त उन्हनि बोहतान ऐं खुलियल गुनाह जो बार खणी वरितो आहे يا أيها النبي قل لأزواجك وبناتك ونساء المؤمنين يدنين عليهن من جلابيبهن ذلك أدنى أن يعرفن فلا يؤذين وكان الله غفورا رحيما ऐं नबी पंहिंजे बीबियुनि ऐं पंहिंजे न्याणियुनि ऐं मुसलमाननि जी औरतुनि खे फरमाए त पंहिंजनि चादरुनि जो हिकु हिसो पंहिंजे मथां वेड़े रखनि इहो इन खां वधीक वेझो आहे जो उहे सुञातियूं वञनि त इन्हनि खे सतायो न वञे ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे لئن لم ينته المنافقون والذين في قلوبهم مرض والمرجفون في المدينة لنغرينك بهم ثم لا يجاورونك فيها إلا قليلا मुनाफ़िक ऐं उहे जिन जे दिलनि में मर्ज़ आहे उहे माण्हू जेकी मदीने में कूड़ियूं ख़बरूं पखेड़ण वारा आहिनि जेकॾहिं न मुड़िया त ज़रूर असां तोखे इन्हनि जे ख़िलाफ़ उभारींदासीं पोइ इहे मदीने में तो वटि न रहंदा पर थोरा ॾींहं ملعونين أينما ثقفوا أخذوا وقتلوا تقتيلا अल्लाह जी रहमत खां परे कयल माण्हू आहिनि जिते ॾिठा वञनि इन्हनि खे पकड़ियो वञे ऐं चूंडे चूंडे इन्हनि खे क़त्ल कयो वञे سنة الله في الذين خلوا من قبل ولن تجد لسنة الله تبديلا अल्लाह जो दस्तूर हलंदो अचे थो उन्हनि माण्हुनि में जेकी पहिरियां गुज़री विया ऐं तूं अल्लाह जे दस्तूर जे लाइ हरगिज़ का तब्दीली न ॾिसंदे يسألك الناس عن الساعة قل إنما علمها عند الله وما يدريك لعل الساعة تكون قريبا माण्हू तोखां क़यामत जे बाबति सवाल कनि था अवां फरमायो इन जो इल्मु त अल्लाह ई वटि आहे ऐं तूं छा ॼाणी शायदि क़यामत वेझो ई हुजे إن الله لعن الكافرين وأعد لهم سعيرا बेशक अल्लाह काफ़िरनि ते लानत फरमाई ऐं इन्हनि जे लाइ भड़कंदड़ बाहि तयार करे रखी आहे خالدين فيها أبدا لا يجدون وليا ولا نصيرا इन में हमेशा रहंदा इन में न को हिमायती लहंदा ऐं न मददगार يوم تقلب وجوههم في النار يقولون يا ليتنا أطعنا الله وأطعنا الرسولا जंहिं ॾींहुं इन्हनि जा मुंहं बाहि में बार बार विधा वेंदा त चवंदा हूंदा हाय ऐ काश असां अल्लाह जो हुकुम मञियो हुजे हां ऐं रसूल जो हुकुम मञियो हुजे हां
وقالوا ربنا إنا أطعنا سادتنا وكبراءنا فأضلونا السبيلا ऐं चवंदा ए असांजा रब असां पंहिंजे सरदारनि ऐं पंहिंजे वॾनि जे चवण ते हलियासूं सो इन्हनि असांखे वाट खां भटकाए छॾियो ربنا آتهم ضعفين من العذاب والعنهم لعنا كبيرا ए असांजा रब इन्हनि खे ॿीणो अज़ाब ॾे ऐं इन्हनि ते वॾी लानत कर يا أيها الذين آمنوا لا تكونوا كالذين آذوا موسى فبرأه الله مما قالوا وكان عند الله وجيها ए ईमान वारो इन्हनि माण्हुनि वांगुरु न थिजो जिन मूसा खे सतायो पोइ अल्लाह मूसा जो इन शइ खां बरी थियण ॾेखारियो जेको इन्हनि चयो हो ऐं मूसा अल्लाह वटि वॾी इज़त वारो आहे يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا ए ईमान वारो अल्लाह खां ड्रिजो ऐं सिधी ॻाल्हि कंदा करियो يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما अल्लाह तव्हांजा अमल तव्हांजे लाइ संवारे छॾींदो ऐं तव्हांजा गुनाह बख़्शे छॾींदो ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जी फर्मबरदारी करे उन वॾी कामयाबी माणी إنا عرضنا الأمانة على السماوات والأرض والجبال فأبين أن يحملنها وأشفقن منها وحملها الإنسان إنه كان ظلوما جهولا बेशक असां आसमाननि ऐं ज़मीन ऐं जबलनि ते अमानत पेश फरमाई त इन्हनि इन जे खणण खां इनकार कयो ऐं इन खां डिॼी विया ऐं इंसान उन अमानत खे खणी वरितो बेशक इहो ज़्यादती करण वारो वॾो नादान आहे ليعذب الله المنافقين والمنافقات والمشركين والمشركات ويتوب الله على المؤمنين والمؤمنات وكان الله غفورا رحيما تجي الله منافق مردن ऐं मुनाफिक औरतुनि ऐं मुशरिक मर्दनि ऐं मुशरिक औरतुनि खे अज़ाब ॾे ऐं अल्लाह मुसलमाननि मर्दनि ऐं मुसलमान औरतुनि जी तौबा क़बूल फरमाई ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे